सबसे ज़्यादा विटामिन्स बाप की दुआओं में होते हैं। रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, जब तुम सोने लगो तो आयतल कुर्सी पढ़ लिया करो। अल्लाह पाक की तरफ से एक फरिश्ता निगहबान मुकर्रर हो जाएगा और सुबह के होने तक शैतान तुम्हारे पास नहीं आएगा। नेकी का फ़ायदा आदमी की ज़ात तक महदूद नहीं रहता, बल्कि उसकी औलाद को भी पहुंचता है और बहुत सारी मुश्किलात दूर हो जाती हैं। सैयदना अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु से रिवायत है कि एक शख्स ने रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से दिल सख्त हो जाने की शिकायत की, तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, अगर चाहते हो कि तुम्हारा दिल नरम हो जाए तो मस्कीन को खाना खिलाओ और यतीम के सर पे हाथ फेरो। माँ जिंदगी की तरीक राहों में रोशनी का मीनार है और बाप ज़माने की ठोकरों से बचाने वाला मजबूत तरीन सहारा है। रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, मोमिनों में से मुख्ताज और गरीब लोग मालदारों से आधे दिन पहले जन्नत में दाखिल होंगे। आखिरत का आधा दिन दुनिया के 500 साल के बराबर है। गैबी इमदाद के लिए नमाज मगरिब के बाद 41 बार या अल्लाह या मुस्तानो पढ़ लिया करें। सारे मामलात और मुश्किलात अल्लाह के हुक्म से हल हो जाएंगी इंशाअल्लाह। आकाए नामदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, जिसने झूठ बोलना और उस पर अमल करना तर्क ना किया तो अल्लाह ताला को उसके खाना पीना छोड़ देने की कोई ज़रूरत नहीं। रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, अल्लाह के कुछ बंदे ऐसे भी हैं कि अगर वो अल्लाह की कसम खा ले तो अल्लाह ताला खुद उनकी कसम पूरी करता है। प्यारे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की कुछ आदत। चलते वक्त निगाह नीची रखते, सलाम में हमेशा पहल करते, मेहमान नवाजी हमेशा खुद करते, नफली इबादत छुपकर करते, फ़र्ज नमाज से पहले कभी ना सोते, कभी खुलकर ना हंसते, सिर्फ मुस्कुराते, बीवी से आहिस्ता और नरम लहजे में बात करें। बीवी का दिल बहुत नाजुक होता है। ये सुनते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है कि बीवी के साथ नरमी से पेश आओ, चाहे खुद को कमज़ोर जाहिर करना पड़े, बजाय उसके कि बीवी पर जुल्म और सख्ती करके खुद को दलेर जाहिर करे। हज़रत अली रज़ी अल्लाह ने फरमाया, सख्ती के साथ तरबियत करना मुमकिन नहीं। जो तुम्हारी तरफ आना चाहे उससे किनारा कशी नुकसान है, और जो तुमसे किनारा कश हो जाए उसकी तरफ बढ़ना ज़िल्लत और नफ्स है। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, मैंने अल्लाह ताला से दुआ की कि या अल्लाह मेरी उम्मत के लिए उसके सवेरे के कामों में बरकत अता फरमा। हजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, ऐसी औरतें पैदा होंगी जो कपड़े पहनने के बावजूद नंगी होंगी, यानी बारीक और तंग कपड़े उनके जिस्म पर होंगे। ऐसी औरतें जहन्नुम में जाने वाली हैं। रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, तुम्हारा रब अपने बंदे की उस बात से खुश होता है जब वो कहता है कि ए अल्लाह मेरे गुनाह बख्श दे, क्योंकि तेरे सिवा कोई और ज़ात नहीं है जो गुनाहों को माफ़ कर सके। हमें तो कब्रिस्तान में जाते हुए भी अस्सलाम वालेकुम कहने की तालीम दी गई है। फिर पता नहीं हमें ये अना, ज़िद, अकड़ और बेवकूफ़ी कहाँ से आ गई कि हम जिंदा लोगों को भी सलाम नहीं करते। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जब तुम में से कोई लोगों का इमाम बनकर नमाज पढ़ाए तो चाहिए कि हल्की नमाज पढ़ाए, क्योंकि नमाजियों में बीमार, कमज़ोर, बूढ़े भी होते हैं। अगर किसी ने अपनी नमाज पढ़नी है तो जितनी चाहे लंबी पढ़े। दौलत को सब कुछ समझना न समझ होने की दलील है। रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जागीरें मत बनाओ वरना तुम दुनिया में मुनहिक हो जाओगे। जुमला बहुत छोटा है लेकिन उसकी ताकत बहुत ज़्यादा है। अल्लाह की तरफ आ जाओ उससे पहले कि अल्लाह तुम्हें अपनी तरफ बुला ले। एक तलख हकीकत, बेवकूफ़ बने रहोगे तो तल्लुकात कायम रहेंगे। जिस दिन गलत को गलत कहना शुरू किया तो तल्लुकात भी ख़त्म और राब्ते भी ख़त्म।
حضرت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، اگر تم میرے بعد دیکھو کہ علی رضی اللہ ایک راستے پر چل رہے ہیں اور تمام اولاد آدم علیہ السلام ان کو چھوڑ کر کسی دوسرے راستے پر چل رہے ہیں، تو تم میری یہ وصیت یاد رکھنا کہ تم تمام اولاد آدم علیہ السلام کو چھوڑ دینا، مگر علی رضی اللہ کا ساتھ کبھی نہ چھوڑنا، کیونکہ علی رضی اللہ کبھی تمہیں گمراہ نہیں ہونے دیں گے۔ کیسے کہہ دوں تھک گیا ہوں میں، نہ جانے کس کس کا حوصلہ ہوں میں۔ دنیا کا سب سے بڑا سچ، کلو نفس ذائقۃ الموت۔ یا اللہ پاک ہمیں ایمان کی زندگی اور ایمان کی موت دینا، آمین یا رب العالمین۔ حضرت ابو امامہ رضی اللہ تعالیٰ عنہ روایت کرتے ہیں کہ نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، پہلے ان پر خرچ کرو جو تمہارے زیر کفالت ہیں۔ کیا تمہیں یہ لگتا ہے تمہاری زندگی میں کچھ بھی بے مقصد ہو رہا ہے؟ کبھی کبھی جس طرح سے تم گزر رہے ہوتے ہو وہ تمہیں کتنا کچھ سکھاتا ہے، اس وقت برداشت کرنا مشکل ہوتا ہے، مگر اللہ تعالیٰ نے تمہاری منزل تمہاری سوچ سے بھی زیادہ حسین رکھی ہے۔ بس اللہ پر یقین رکھو، وہ تمہیں ہمیشہ تھامے گا۔ رسول پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، انسان اپنے دوست اور بیوی کے لیے والدین کو ناراض کرے گا۔ جب مرد کو محبت ہو جاتی ہے تو ساری رات غارِ ثور میں سانپ کا کاٹا جانا تو برداشت کرتا رہتا ہے، لیکن محبوب کی نیند میں خلل آنے کی ڈر سے ٹس سے مس نہیں ہوتا، اور وہ ابو بکر صدیق رضی اللہ کہلاتا ہے۔ کوئی غروب ہمیشہ کے لیے نہیں ہوتا اور کوئی طلوع بھی ہمیشہ کے لیے نہیں ہوتا۔ بہترین ہیں وہ لوگ جو زندگی کے روج و زوال میں اپنے رب کی رضا پر شکر گزار رہتے ہیں۔ نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم اتنی نماز پڑھتے کہ آپ کے قدموں میں ورم آ جاتا، یا کہا کہ آپ کے قدم پھول جاتے۔ ہاں، حضرت صلی اللہ علیہ وآلہ وسلم سے عرض کی جاتی کہ آپ تو بخشے ہوئے ہیں۔ ہاں، حضرت صلی اللہ علیہ وآلہ وسلم فرماتے ہیں کہ کیا میں اللہ کا شکر گزار بندہ نہ بنوں؟ فرمان مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم، اللہ تعالیٰ جب کسی بندے سے بھلائی کا ارادہ کرتا ہے تو اس کے گناہ کی سزا فوری طور پر اسے دنیا میں ہی دے دیتا ہے۔ حضرت شیخ سعدی رحمۃ اللہ علیہ اور ان کا بیٹا تہجد پڑھ رہے تھے۔ دعا کے بعد بیٹا بولا، بابا جان سب سو رہے ہیں اور ہم عبادت کر رہے ہیں۔ شیخ سعدی رحمۃ اللہ علیہ نے اپنے بیٹے کو جواب میں کتنی خوبصورت بات کہی، اگر دوسروں کے عیبوں پر نظر رکھنی تھی تو بہتر تھا کہ تو بھی سویا رہتا۔ جو شخص اللہ کے بندوں کے لیے خیر کا باعث بنتا ہے، اللہ تعالیٰ اس کی نسلوں میں خیر منتقل فرما دیتا ہے۔